presented by Virat Music। लहंगवा में टुड़गड़ जाई हो, बलम नहीं गेहुआ कटाई हो। लहंगवा में टुड़गड़ जाई हो, बलम नहीं गेहुआ कटाई हो। लहंगवा में टुड़गड़ जाई हो। चैत में नचियो ना कर हो, ए धनी हई हसुआ धर हो। चैत में नचियो ना कर हो, ए धनी हई हसुआ धर हो। निहुरला से कमर पिराई हो, लहंगवा में टुड़गड़ जाई हो। बलम नहीं गेहुआ कटाई हो, लहंगवा में टुड़गड़ जाई हो। बलम नहीं गेहुआ कटाई हो, लहंगवा में टुड़गड़ जाई हो। बुझ पर सनिया ए धनिया, जरूरी बा कटनिया ए धनिया। बुझ पर सनिया ए धनिया, जरूरी बा कटनिया ए धनिया। बदनिया कोरिया हो जाई हो, लहंगवा में टुड़गड़ जाई हो। बलम नहीं गेहुआ कटाई हो, लहंगवा में टुड़गड़ जाई हो। बलम नहीं गेहुआ कटाई हो, लहंगवा में टुड़गड़ जाई हो। अकेले बानी हाथ बटाव हो, पसीना होता या चारा डोलाव हो। अकेले बानी हाथ बटाव हो, पसीना होता या चारा डोलाव हो। मुड़ी पे जनी बोझा उठाई हो, लहंगवा में टुड़गड़ जाई हो। बलम नहीं गेहुआ कटाई हो, लहंगवा में टुड़गड़ जाई हो। बलम नहीं गेहुआ कटाई हो, लहंगवा में टुड़गड़ जाई हो। नरेंद्र सोनी भी आ जई हैं, ए धनी तोर पैरे दबा जई हैं। नरेंद्र सोनी भी आ जई हैं, ए धनी तोर पैरे दबा जई हैं। बुलेट जे थ्रेसर चलाई हो, लहंगवा में टुड़गड़ जाई हो। बलम नहीं गेहुआ कटाई हो, लहंगवा में टुड़गड़ जाई हो। विराट म्यूजिक डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो, यमुनानगर, जगाधरी।